एक जगह के बात, कीर्तन में गे रहन, उहाँ झांकी तक लगाए रहय। कीर्तन में गे रहन अउ दू ठन प्रोग्राम रहय, झांकी तक लगाए रहय। ता अउ वो झांकी ल पहिली दिन संझकेरहा चालू करबो, तेकर बाद कीर्तन। त एके जगह डेरा रहय। हमू मन उही डेरा म रहन, हम झांकी वाला मन तक। त बघवा वाला समरथ हे, सब ल हमन देखत हन ना, बघवा वाला मुखड़ा पहिन के बघवा अइसे रेंगत, पूछ। झांकी मतलब बघवा निकलही, वो तो तय हे, बघवा मतलब झांकी हे। राक्षस समरिस अपन वो कुर्ता ल हेर दे राक्षस, ओ दंगदंगो, भुसौन। अउ उहाँ काली माता बनिस एक झन, काली माता कलकलाए वाला, सवा हाथ जीभ लमाए वाला, बम लाल। अब वो काली माता खोजई के मारे परेशान हो गे रहय। फेर ओती खुसरे, ओती बर सामान मन ल पूरा अइसे करे, फेर निकले, वो नी मिलिस ओकर सामान, तहन गुस्सा के मारे वो निकालिस बीड़ी। अउ काली माता बने रहय ना, अउ फकर फकर पियत रहय। मैं नी रह सकेंव गा, ऊंचेच हमरो डेरा ला। ए काली माता, एती आ तो के। फक फक बीड़ी ल पियत रहय। काय महाराज कहत हो? ते काला खोजथस बीड़ी पियत पियत? सामान ल जोरिन ततका बेर मोर खप्पर ल भुला गे हे धोखा हमन। बोलो दुर्गा मैया की जय हो। ये सामान जोरइया मन खप्पर ल नी जोरतिन महाराज, खप्पर ल भुला गे, काला धर के निकलों। किलिबिल हो खोजत हों। अउ एकर बाद मोर सीन हे, ओती चालू हो गे। दू चार झन गांव के लइका मन ले बुलाएंव, बाबू, जाव तो रे, एको ठन जुन्ना वाला परई वरई होही त लान दू। हव महाराज की, अब नान नान लइका हे जी। अउ मन खोज के लानिन परई, लेकिन अइसे परई लानिन, ओकर आधा मुहड़ा ह टूट गे रहय, परई ह खड़िया रहय। अउ नइ हे महाराज, नवा वाला। मैं कथों, चलही काली माता? चल जाही, का होही, छेना ल गुड़ देथों किहिस। फुटहा परई में छेना ल गुड़ दिस अउ सपचा दिस। अउ सपचइस अउ काली माता के सीन आइस, अउ रमचत हे, अभी बरत नइ हे, सुलगत हे, छेना गुड़ा हे कस के, कुहरा भर निकलत हे, काली माता निकली। त सबले पहिली राक्षस सुतिस, राक्षस विकराल बने, ओकर ऊपर बघवा, अइसे कर, ओ दाढ़ी लामे बघवा, बर्रैया बाघ, तेकर बगल में वो खप्पर वाली कलकलात खड़े हे। त गा, अउ चलत हे भजन। रणचंडी बन वो मोर देवी द्रौपदी। रणचंडी बन वो मोर देवी द्रौपदी, बनवाला मारे रणचंडी बन। बनवाला मारे रणचंडी बन वो, कौरव ला तारे बर रणचंडी बन। झांकी में काली माता के सीन। बोलो जगदम्बा मैया की। ओ भजन चलत हे, कलकलात हे। अउ वो छेना गुड़े रहय ते रमच के बरिस बंग, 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 बंग। फुटहा परई में भर, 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 भर बरिस छेना रमचे ते हा। बरत बरत एक ठन लुक ह गिर गे, वही फुटहा डहन। लुक ह गिर गे। काली माता ल पता नहीं हे, वो बने समरे तेला। लुक गिरिस, कहाँ गिरिस? बघवा बने तेकर दाढ़ी म अटक गे। वो लुक ह चुन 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 चुन। बघवा के दाढ़ी बरे चल। बघवा ओती ल देखत पब्लिक डहन ला। तात तात लागिस। बघवा कथे, कइसे तात तात लागथे? देखिस त खाल्हे डहन दाढ़ी ले साथ आथे। बघवा कथे, मैं बघवाच के पुरतन हो जाऊं। कइसे करूं? सीन चलत हे, धक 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 जलत हे। अब पूरा पब्लिक पंडाल भरे हे। बघवा कथे, दाढ़ी ले सागे ती आथे आगे। बघवा कथे, कइसे करूं? एती काली माता हे। एकदम कइसे करूं? सबला अपन अपन जिंदगी के डर पर हे, झांकीच में समरे त कइसे परान ला देती। ओ लेसात लेसात मुखड़ा डहन आइस। बघवा बने हे ते ह। चारों गोड़ में से कर, गोड़ चारों ल बनाए। एक ठन हाथ ले अइसे उठाइस अउ सट ले मुखड़ा ल हेरिस। बघवा वाला मुखड़ा सट ले हेरिस। सबके ध्यान गाना डहन हे, कलकलात तेती हे। सट ले हेरिस अउ खाल्हे मढ़ा दिस। सट ले हेरिस अउ खाल्हे मढ़ा दिस। फेर अब बघवा बने ते बाँच गे। खाल्हे मढ़ई त खाल्हे म कोन हे? राक्षस। खाल्हे म राक्षस। अब वो कते कर मढ़ा दिस? राक्षस के छाती ऊपर। अब राक्षस के छाती ऊपर बरत आगी माढ़ी छेना वाला। रगरगाय चालू ये ले, अइसे करे राक्षस। त पब्लिक मन समझे गरजत हे, वो तो लेसात रहय छाती। ये दे, लेसावत हे रग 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 रग। ए नो। राक्षस कथे, एकर झांकी सेती मर मुरा जाऊं। मेरे को राक्षस वाक्षस नहीं बनना है भैया, जान सहित नहीं मरना है कि। वो बरत रहत हे आगी ला, रब ले धरिस अउ आग बुता फेंक दिस। रब ले धरिस अउ आग बुता। त आगू में एक झन डोकरी माता अइसे बइठे, वो आगी ओकर ओंटी म चल दिस। आगी डोकरी के ओंटी म बरे चालू। डोकरी नाचे। झांकी ल बंद करना पड़िस। बोलो दुर्गा मैया की जय हो। हाँ, वो बनाने वाला बना देथे, नी तुही उजाड़ देथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। अरे रखना भरोसा सिया राम पे, रखना भरोसा राजा राम पे, रखना भरोसा सिया राम पे, रखना भरोसा राजा राम पे, तेरा झंडा उड़े आसमान पे, तेरा झंडा उड़े आसमान पे, तेरा झंडा उड़े, तेरा झंडा उड़े आसमान पे, तेरा झंडा उड़े, तेरा झंडा उड़े आसमान पे, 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 तेरा झंडा उड़े आसमान पे। प्रेम से बोलो शंकर भगवान की।